जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 8 बजे बर 10 मिनट कम हेवय, है ना। अउ एती बर अम्मा धोवत हे आज सुबह सुबह से। दिखात हूँ बैक कैमरा से आप मन ला। मौसम भी ह बादल बादल हेवय, धूप नइ करे हे आज, है ना। अउ एती बर अम्मा मछली धोत हेवय। मछरी, मछरी देखा, कल के अच्छा पानी गिरे हे ना, तो मछरी चढ़त हे। पापा लेके आइस हे छोटे छोटे वाले मस्त। चढ़ाऊ मछरी बड़े बड़े वो चढ़त हे, छोटे छोटे चढ़त हे। ये जाली के। हमन पकड़े वाले नइ खान, गरी वाले ला। एकर बिस्तर ला थोड़ थोड़ निकाल के बड़े बड़े के मुड़ी ला निकालहूँ। अपन अपन मन दही में मही में रांध ला के आमा खोइला में, बाकी मैं आमा खोइला में रांधहूँ सूखा। पर ले उसने अच्छा लगथे। एती होथे अउ मैं करत हूँ नाश्ता पानी की तैयारी। तो का बनाबो दिखात हूँ आप मन ला मैं। तो एती बर हे सूजी, जेला मैं भिगा के रख दिए हूँ, इडली बनाहूँ आज सूजी के। बहुत दिन हो गइस रखा रहिस न बिकट के, तो एला मैं सोचे बना देथव कि नमक बस डाले हूँ अउ पानी डाल के भिगा के रख दिए हूँ। एती बर रखा हे, इनो डालहूँ मैं। तो संगवारी हो, एती बर टमाटर ला पीस लिए हूँ, एकर चटनी बनाहूँ तेखर लिए। अउ एती बर लहसुन मिर्चा के चटनी, अउ नींबू निचोड़ना हे अभी, फिर टेस्टी लगही। एती ये भी भीग गे हवय, एमा इनो डालना हे। तुम्हार मामा हे तो फिर ओला निकलवाहूँ, फिर ओकर। तो संगवारी हो, एती बर इनो डाल के एला मैं मिक्स कर चुके हूँ। अउ एती बर स्टैंड मन ला धुला ली हूँ, तो मामा ह एमा पानी पानी हे, पोंछ लेथन मैं ह। अउ एती मीठा नीम पत्ती भी तोड़ के लाइस बाड़ी ले। अउ एती मैं तेल रख लिए हूँ, मैं थोड़ा थोड़ा लगाए बर। अउ एला निकाल दिए हूँ, मतलब साफ करना हे, एखर ले गंदा हो गए हे। तो चलो पहले मोला पोंछ लेथन अउ तेल वेल लगा के फिर रेडी कर लेथन। ओती बर चढ़ा डाले हूँ मैं ह स्टैंड ला पानी डाल के गरम करे बर, उबले बर। तो चलो फिर, अउ पापा गे हे मार्केट, काहे के टमाटर रहिस ना, ओला मैं ह पीस दिए हूँ चटनी बनाए बर, अउ मिर्ची, धनिया, टमाटर सब लेके आही। चलो। तो संगवारी हो, एती बर टमाटर, मिर्ची अउ सरसों, धनिया पत्ती मंगाए रहे, तो मोला रख के देखो। तो एती मिर्ची वाले भी रख दिए, मिर्ची, टमाटर भी रखा दे। तो संगवारी हो, चरचर टुकड़ा काट लिए हूँ। एती बर टमाटर के चटनी बनने के तैयार। अउ एती बर हे लहसुन मिर्चा के चटनी, जेमा मैं नींबू उम्बू निचोड़ दिए हूँ, खट्टा तीखा। अउ एती बर तड़का लगा दिए हूँ, एला फ्राई करहूँ तेखर लिए। तो एमा सरसों डाल दिए हूँ, थोड़ा से हल्दी डालहूँ कलर के लिए, तब टेस्ट अच्छा लगथे। तो ओला भुजा देथे। एती बर लग गे हे तड़का, डाल दिए हूँ ओला, थोड़ा से फ्राई होन देथन। तो संगवारी हो, एती बर तोहर मामा खात हे इडली। कैसे लगा टेस्ट? बढ़िया है। हम मांगत हूँ, नहीं देवा। अगर ये सिंपल रहती ना इडली, तो ये नहीं खाते। और फ्राई व्राई हो जाता है, तो ये खा लेते। तो संगवारी हो, अभी 9 बज के 55 मिनट होत हेवय, है ना, अउ हमन के नाश्ता पानी हो गए, मैं नहा धो डले हवं। अउ अम्मा का बनाथे, मैं आप मन ला दिखात हूँ। तो एती बर अभी मसाला भुंजात हे। लहसुन, टमाटर, मिर्चा, धनिया, हल्दी, सब सब गला गे। सब गला गे हे। तो का बनी? मछरी छोटे वाले निमेरा था, तेला बनाहूँ। आमा खोइला डालहूँ अभी, फिलो के रखे हँव। आमा खोइला म बनही छोटे वाले मछली, भी मसाला मस्त खुशबू आथे। ये लो, देखा। मोहराली मछरी। आधा किलो बड़े बड़े रिहिस, तेखर मुड़ी वाले निकाल दे, काबर को टेस्टी नहीं लगे, कड़ू कड़ू लगथे तेखर ले। हमरो स्वाद एक से एक रहिथे लेकिन। कोन कोन कड़ू लगथे के मुंडी ल निकाल देथा, कमेंट करके बताओ। तो चलो फिर अब सब नाश्ता पानी कर डरे हन, पापा निकल गए हैं पर ओती बर शायद बैठे होही ओमन। अउ तोर मामा चल दे ड्यूटी, ओकर छुट्टी नहीं रहे संडे तब। अउ महूँ ओती म अपन मछली ला बनात हे छोटे वाले। तो तुहर मामा तो खाए नहीं, तो देखथन अब फोन लगा के पहले पूछबो नाश्ता करे त खाही के नहीं है, नहीं तो फिर नाश्ता करके जाथे ना तो नहीं खाए कस करे, खाही तो ओखर बर फिर बनाबो कुछ, नहीं तो फिर नहीं बनाए, फिर बाद में।